Assalamualaikum. Maman Sidi Mitwar Babahala. Rabb al-Baqi al-Wars al-Rashid al-Sabur al-Rahman al-Rahim Rabb al-Haq. हक अला रहीम खालिक करीम आहे। हर शइ जो जोड़ो जोड़ो बनायो आहे अल हक। हक यानी नर ऐं मादी या हिक शइ जे भेट में ॿी शइ बणाई आहे। जीअं आसमान ऐं ज़मीन, रोशनी ऐं ऊंड, अर्श ऐं कुर्सी, सिज ऐं चंड बनायो अल हक। हक ॾींहं ऐं राति, सर्दी ऐं गर्मी पैदा कयाई। अल्लाह अल रहमान अल रहीम अल हक। हक ॿ समुंड, हिकिड़ो मिठे पाणीअ वारो, ॿियो खारे पाणीअ वारो आहे, बणायो अल हक। हक बनाई उन्हनि जे विच में हिकु पर्दो रोक आहे। ॿई नथा पाण में मिली कुदरत अल हफीज़ जी अल हक। हक बनायो रंग कलर, साओ, ॻाढ़ो, अछो, कारो, आसमानी, फेरोज़ी बनायो अल हक। हक बनायो मिठो, कड़ो, खारो ऐं खटो। घणा ई ज़ाइका बनाया अल कादिर अल करीम अल हक। हक बनायो इंसान, हैवान, पखी, परंड, चरंड, मच्छी, पल्लो, सिपिन में ढकियल मोती बनाया अल हक। हक बनाया मोती, मरजान, याकूट, अछाण में मरजान आहे, बनाया अल हक। हक ब किस्मे किस्मे बूटा वण टिण, किस्मे किस्मे मेवन वारा वण बनाया अल हक। अल हक। हक बनाया बुहन वारा अनाज, खुशबूदार गुल फुल पैदा कयाई। अल्लाह समद, बेनियाज, बेपरवाह, बुर्दबार, गनी अल मुगनी, जानन जो पालनहार आहे अल हक। हक अल्लाह आसमाननि खे ठंभ खां सवाइ बुलंद कयो, जंहिं ॾिसो था। पोइ अर्श अज़ीम ते क़ाइमु थियो, सिज ऐं चंड खे ताब कयाई अल हक। हक हर हिक अल्लाह जे इल्म मुताबिक़ मुक़ररु कयल मुद्दत ताईं अल्लाह बख़्शणहार आहे अल हक। हक अल्लाह रब्बुल आलमीन आसमान ऐं ज़मीन पाण में जुड़ियल, पोइ ॿिन्ही खे जुदा कयो अल हकीम हिकमत वारो आहे अल हक। हक अल्लाह निगहबान मौला, जेकी मेवा मुखड़नि मां निकिरनि था, उहे सभु ॻाल्हियूं अल्लाह जे इल्म में आहिनि। अल्लाह आलिमुल ग़ैब, अल्लाह ई महबूद आहे। अल्लाह सभु कुझु ॼाणे थो। अल्लाह सभिनी जा करकूट ॼाणे थो। अल्लाह बेमिसाल आहे अल हक। हक अल्लाह जहान वारनि ते ज़ुल्म जो इरादो नथो करे, जो नाहक खेनि अज़ाब करे। बेशक अल्लाह जहान वारनि खां बेनियाज़ आहे रब।